नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के एपिसोड में रोल लोगन के स्वागत बा। भाई लोग, भोजपुरी में गाना तो बहुत रिलीज होला, लेकिन कुछ एक ऐसन गाना होला जौना के सुनले के बाद लगेला कि एके बार बार सुनी। तो ऐसे ही एक गाना रिलीज भइल बा शिवानी सिंह जी के। गाना के बोल है सरकारी बलमू और लिरिक्स रोशन सिंह विश्वास जी के है और म्यूज़िक प्रियांशु सिंह जी के है। गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल से रिलीज भइल है। बहुत साफ़ सुथरा गाना बा। तो हम आप लोग से रिक्वेस्ट करब कि एटलीस्ट एक बार जा कर के गाना के ज़रूर सुनी। और हमें आशा ना पूरा विश्वास बा कि अगर आप लोग भोजपुरी संगीत के समझत हैं, भोजपुरी भाषा से प्रेम करत हैं, तो एक बार ये गाना सुनला के बाद आप लोग के बार बार सुने के मन करी। तो ये गाना के सपोर्ट भी बहुत अच्छा पब्लिक के मिला था। अभी जब तक हम वीडियो के शूट करता नहीं, म्यूजिक सेक्शन में 7 नंबर पर ट्रेंड करता। तो हम श्रोता लोगन के भी बहुत आभारी बाने कि जौन भी साफ़ सुथरा गाना होता हो ओके ऐसे ही भरपूर प्यार दें, चाहे वो बड़ा सिंगर के हो या छोटा सिंगर के हो। अगर आप लोग साफ़ सुथरा गाना के सपोर्ट करब तो लोगन के ध्यान साफ़ सुथरा गाना बनावे के तरफ बढ़ी। तो ये गाना के जौन लिंक बाटे हम अपने वीडियो के डिस्क्रिप्शन में भी दे दें। एक अलावा आप लोग ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल और शिवानी सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर जा कर के गाना के देख सकते हैं। तो आप लोग गाना सुन के बताएं कि आप लोगन के गाना कैसन लगल है। हम आप लोग से मिलब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।